हेलो गाइस लोगोफोर आङो दा दिनै भिडिअ बानायलायबाय लोगोफोर नै दा दंफां सायाव दंफैयो आरो आङो गाम्बारि बागान सिङाव दंफैयो आरो नै लोगोफोर चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो लाइक खालामना होदो लोगोफोर आरो शेयार खालामना होलायदो लोगोफोर আপোনালোকে চেনেল নতুন হলে চেনেলটো সাবস্ক্রাইব কৰি দিয়ে আৰু লাইক কৰি দিয়ে বন্ধুসকল মই এতিয়া গাম্বাৰি বাগানত মানে আছে আৰু ঠাণ্ডা মানে বহিছো ঘৰত মানে থাকবা নোৱাৰে বহুত গৰম হৈ থাকে মানে সাহা বেছি নহয় মানে ৰ'দ লাগি যায় আজি দিনটো বহুত গৰম লাগিছে মানে বন্ধুসকল এফালে ওচৰত মানে ছাগল বান্ধি থৈছো মই ছাগল পইছে আৰু মানে এই যে চেহাৰ আছে আৰু এই যে কিন্তু দূৰতে আছে আৰু এইফালে আছে আৰু लोगोफोर दंफां सायाव सिङाव जिरायना दं आरो दा आङो गाम्बारि बागान सिङाव दं आरो लोगोफोर बेयावनो आरो नै लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनियामोन बाय बाय लोगोफोर नोंथांमोना लाइक खालामना होदो सब्सक्राइब खालामना होदो रेस्टोरेंट लाइदे आप लोगों ने नया चैनल हो तो मेरा चैनल को सब्सक्राइब कर दीजिए और लाइक कर दीजिए मेरे दोस्त सागली पालने वाला ये देखो शहर बांध दिया है मैंने गर्मी ज़्यादा हो गया अभी पेड़ के नीचे में बैठने के लिए बहुत अच्छा लगा हवा भी अच्छा है ठंडा ठंडा लगे और दूर के जाने के बाद बहुत गर्मी ज़्यादा हो गया इसलिए मैं फिर नीचे में बैठ रहा हूँ अभी थोड़ा सा ठंडा लग गया हवा भी आ गया इसलिए यहाँ पर बैठा है देखो আপোনালোকে मोर भिडिओ केनेকৈ লাগিছে कमेन्ट जनाय दिबा बন্ধुসকল आजिर भिडिओ किनिए बন্ধुসকল कोनिबा जुदि चैनल नतुन हলে चैनलটো সাবস্ক্রাইব কৰি দিও আৰু লাইক কৰি দিও বন্ধুসকল এইটোৱে মই এইফালে তামোল বাগান আছে আৰু এইফালে আছে মাজত মানে গাম্বাৰি বাগান আছে তাৰ পিছত মই গাম্বাৰি বাগান তলতে মানে মাজতে মানে মই বই লৈছো साहेब বইছো আৰু মাঝে আজি বহুত গৰম লাগছে মানে দূৰত মানে এইফালে পাৰ হৈ পেলে মানে ধান নৰুৱানি কৰি আৰু পিনি আৰু দূৰত বন্ধুসকল আজিৰ ভিডিঅ'টো কিনিয়ে বন্ধুসকল বাই বাই বন্ধুসকল।